लगले जे भिखारी ठाकुर के मूर्ति लाग गई तबे पहचान कगो झप ध्रुपद गावे वालों के लागल भिखारियों ठाकुर झप ध्रुपद दादरा खेमटा ख्याल गवले बड़े हाँ महेंद्र मिश्र भी दादरा खेमटा झप ध्रुपद गवले बड़े हाँ भोजपुरी में ऐसा नया नया तहल व्यास भइल बड़ो हाँ जे देही में दम नहीं खे हाँ आ लुंगिया लंबा तब का हाँ गीत संगीत में ही मत कहो हाँ जी जे लागल भिखारी ठाकुर के मूर्ति हाँ काहे लागल का है एकरे पीछे के रीजन समझले बड़ो का जानता ना समझला समझ ले बर माइक पर बोल देता नहीं हाँ जेकर राज ओकर दुहाई हाँ जी भिखारी ठाकुर के मूर्ति लगावे वाला के हो के ओ घरी मुख्यमंत्री प्रदेश बिहार के रहे कर्पूरी ठाकुर हाँ अपन स्वजातीय लगावले अपन जात के वजह से हाँ ध्यान दो हाँ ललित नारायण मिश्र जगन्नाथ मिश्र हाँ बिहार के जब मुख्यमंत्री बनले हाँ तो महेंद्र मिश्र के मूर्ति लागल हाँ आज तोहरो के छत्री मर जा मुख्यमंत्री हाँ तो जरूर तहार मूर्ति लागे लंगड़ भाई हाँ ध्यान दो हमरो के भूमिहार बन जाओ हाँ तो हमरो मूर्ति लाग सकता गायत्री ठाकुर के लाग सकता हाँ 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 इमे राजनीतिक कारण बाड़ी से और गवैया का रहेलो 4 गो गीत नाटक ड्रामा जानत रहे हाँ तारा गावे आवत होखे हाँ तो सुनाओ ना तो साफ सिलेंडर बोलो हाँ। कि हमरा ना आवेला हाँ। ई काहे के कहतर जे हमरा मूर्ति तार बनल ना तो हमार बनल ना हाँ। सबके बनी हाँ जी सबके बनी नाम अमर होला हाँ जी आज भिखारी ठाकुर के नाम बा कैसे एगो विदेशिया फिल्म आई हाँ ओमे उनका रोल नहीं थे हाँ खाली उनकर फोटो देखा के बैठा दिहल बा मंच पर हाँ ऐसे उनकर नाम जब तक वो फिल्म में रही तब तक रही हाँ जी हमनियों को जब तक है ऑडियो वीडियो चैनल नहीं है सब हाँ हम इतिहास में हमरो नाम बा हाँ हो जाई हाँ। जब तक चैनल रही तब तक हाँ हाँ जी ई मत कह जे मूर्ति लागल बिया हाँ। हमारे इतिहास में नाम ना हुई हाँ हाँ जी हाँ एगो लोमड़ी के अंगूर ना मिलत रहे हाँ तो कल ये बहुत खट्टा लग रहा है भाई हमार राकेश शाह जी बालू माफिया बानी हाँ 100 रुपया पुरस्कार देनी राकेश बाबू का हार्दिक अभिनंदन शुभकामना लगनी बोला के माला पहिरा में सब के बताई पहनाओ पैसा बोला माला पहनाओ हाँ बाकी जवना घरी वहाँ सब पैसा देता नहीं तो घरी कह दो कि ना हम गावे लगब तर वाले आके दे दे ई ब्यास गद्दी हो हाँ अब माला पहना रुपया तो सिलो हाँ ई ब्यास गद्दी ना है झूठ नहीं कह ना जी हमने के उहे ब्यासी करी ले जा हाँ माला पहनाई जा बार रुपया रब देवे लागो हाँ तो घरी होई जे नत दी गावे लागब तब दे हाँ जी वार्ड सदस्य 12 नंबर के बानी नाम का बा नीरज कुमार शाह जी हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार और नाम का हम बोल दे बस है रामा शंकर ब्याह जी बहुत रुपया पुरस्कार देनी बार बार नमस्कार बा हार्दिक अभिनंदन शुभकामना तनी हमारा हलुका लगे सामने ली बालू माफिया पानी तब 20 टकिया देता नहीं चंद्रिका चौधरी जी 100 रुपया पुरस्कार देनी बार बार नमस्कार बा हार्दिक अभिनंदन शुभकामना जय हो।